सबसे पहले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा राम से पहिले, लक्ष्मण से पहिले, राम से पहिले, लक्ष्मण से पहिले, सीता से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा सीता से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा ब्रह्मा से पहिले, विष्णु से पहिले, ब्रह्मा से पहिले, विष्णु से पहिले, लक्ष्मी से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा लक्ष्मी से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा चंदा से पहिले, सूरज से पहिले, चंदा से पहिले, सूरज से पहिले, सारों से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा तारों से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा गंगा से पहिले, यमुना से पहिले, गंगा से पहिले, यमुना से पहिले, सरयू से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा सरयू से पहिले तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा सबसे पहिले पूजा तोहार हो। गौरी के लालनवा। तो फ्रेंड, गणपति बप्पा का गीत आप लोग कैसे लगा कमेंट बॉक्स में बताना। फिर मैं सेक्शन घड़ियों हटा दी का।